तेरे ती कितनी बार नाट राख्या मन्नै, तू रोटी ना ल्याया कर मेरे खातर। तन्नू बेरा है ना मैं माँ का हाथ की रोटी खाऊं हूँ। माँ ने बनाई, मन्नै तो सिर्फ घाली घाली है। ना फिर तू क्यों लाई है? माँ ले आवै रे। माँ ना आवै थी, आप रुक्के मारण लाग रहे थे, ज्यांतै ले आई। तू घणी मेरा बैर कोना मंडराया कर, मैं तेरी शक्ल देख के भी राजी कोनी। आप के बोलण लाग रहे हो? आखिर मैं आपके ब्याही आ रही हूँ, अगर मैं नहीं मंडराऊंगी तो कौन मंडरावेगी? फिर ब्याही आ रही है तो सर पर बैठ के नाचेगी के मेरे? जब मैं तन्नै लुगाई मानदा ही नहीं, फिर तू मेरे क्यों सर पर बैठा करै है? क्यों बाहर बाहर घूम्या करै मेरे को तू? देख के हद कर रह्या सै टिंगर। आग तै मीठे अंगार हो सै के, के सुथरी बहू सै, इसकी कदर ना कर रह्या। पर कह्या करै ना, गधा तो कुरड़ी पै ही रंजै। सत्यानाशी, इसनै तो मैं बताऊंगी। इतनी नफरत क्यां तै करो आप मेरे ते? एक बात बताओ, के कमी है मेरे में? खड़ी हो उरे तै, खड़ी हो ले। आज नहीं तो काल आपने या बात तो माननी पड़ेगी कि मैं आपकी बीवी हूँ। ओ देखिए ना इसी बीबी आली, परै नै बैठ जे, नहीं बना दूंगा तन्नै भी बीबी। अच्छा, इब ठीक है? अच्छा, ठीक सै। एक काम करो, करवा चौथ आण नै हो रहा है, चलो बाजार चालां, एक सूट तो दिवा लाओ मेरे ते। तन्नै अर सूट मैं दुआ के ल्याऊं? या तन्नै सोच किस तरह ली? आप नहीं दिवाओगे तो कौन दिवाओगा? मेरा भावैं कित्ते जा, मन्नै तेरी जरूरत ही नहीं जदे। आई या सूट आली। इसा के मांग लिया मैंने आप ते, और इतना भी हक कोनी के मेरा आप पे? हक? और दूं के हक? देख टिंगर नै के धरती काट राखी सै। मन्नै बेरा सै, तू किन पैड़ियां पै चाल लिया सै टिंगरा। अरै टिक ज्या, कह्या करै ना, नेम निमाणा धर्म ठिकाणा। आखिरी पाणी झील में डट्या करै सै। और भी चाहिए के? मर जेगी मेरे हाथ तळै तै। मेरे आगै फालतू ना बोल्या करै। आई है सूट आली। और मेरे धोरै आण की कोई जरूरत कोनी है, ना मेरे ती रोटी देणा, ना मेरे कुर्ते धोणे, माँ आप धो देगी। नी कौन को देख ले फिर। आई सै बहू आली। दुआए दो इसनै सूट। ओ टिंगरे, उरै नै आ। हाँ, माँ। माँ का बच्चा, अरे तन्नै तो घणी बदी करके धर राखी सै, बेशरम। एक तो तू रंग का ना, रूप का ना, इसी सुथरी बहू ल्या राखी, अर तू? माँ, मन्नै तेरे ती कहा था नी, या मेरै पसंद कोनी, ठीक सै ना? मैं इसनै देख के राजी, फेर या मेरे खातर रोटी क्यों लावै है? तू को ल्या सकदी? अच्छा, ब्याही आ री सै तेरै, अर उसका इतना हक सै, अर और तो और, इतना हक ठा सै, हैं? अरे बेशरम, थोड़ी बहुत शर्म आ सै तन्नै? अरे बिराणी जाई सै, गदड़ गदड़ भाज भाज घर का काम करै सै, मेरे घर की लक्ष्मी सै वा। माँ, लक्ष्मी होगी वा तेरे खातर, मेरे खातर तो है नारद। नारद बहू कोन्या, नारद तू सै। अरे, आग तै मीठे अंगार होया करै के? मेरे तो नू समझ में ना आंदी, पर कही सै ना किसे नै, स्याणे माणस नै, गध्या नै तो चाहे गंगा जी नुहा ल्यो, पर जांगे उस गू में लोटण कुरड़ी पै। माँ, तू उसकी घणी मेर ना लेवै। मैं मेर ना लूंगी तो और कौन लेगा? तू तो कसाई सै। अच्छा, मैं कसाई दिखण लग गया इतना, वा अच्छी लागै है। एक बात सुण ले ध्यान तै, मन्नै तेरी सारी बातां का बेरा सै, तू जिन पैड़ियां पै चाल रह्या सै, अर वे पैड़ी ठीक ना सै। माँ, तन्नै मैं ठीक हूँ, ना घर में राड़ करै उसकी वजह तै कि मैं तो उसका दिमाग खराब कर दिया। अरे तू लागी करण। मैं तेरी माँ सूं, दुश्मन कोनी। अर मेरे बागे, इब भी समझ जा, एक सूट ए तो मांग्या था मेरी बहू नै, तेरे पर बिजली पड़ गई। तू ल्याके दे दे पर सूट। अर वो करवा चौथ, करवा चौथ नै के हो रहा है? कितने सूट पड़े, पहर लेगी। खसम उसका तू सै, मैं कोनी, फर्ज तेरा सै। मेर तू लेवै उसकी, मैं कोनी लेंदा, समझ गई? मैं तो न्यू ए मेर लूंगी, पर एक बात का बेरा पाट गया, तेरा बाप जिन पैड़ियां पै चाल रहा था ना, उन्ने पैड़ियां पै तू चाल रहा सै। वो सारा दिन ताश पीटदा नहीं जा, घर तै कोई मतलब कोनी। अर भूंडा थोबड़ा का, अरे कम तै कम तेरा अपन जाके देख ले, मूरत बरगी बहू, अर तू उसकी कदर ना कर रहा। माँ, तू किन ख्यालां में खो री है, किन ख्यालां में खो री है? अर तू के कहै, बाप का एक रूंग भी कोनी छोड़ राख्या। जब मेरा बाप मेरी पैड़ां पै होंदा नी, तो तेरा मर मर के तेरे हाड खिंडा दे रे। या ए कसर रह री सै, मार तो घणा ए दे, पर मैं इतनी कमजोर ना सूं, ऐसी इज्जत तार दूंगी। अर तन्नै भी दूसरी बार समझाऊं सूं, माणस बण जा, जब बहू पै हाथ ठा दिया तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। उसनै भी समझा दिए, ना मेरे खातर रोटी ल्यावैगी, ना मेरा किमे काम करेगी, ना मेरे धोरै बैठेगी, नहीं तो फिर मेरे तै बुरा भी ना चाहना चाहिए। किसके धोरै बैठै है, बता दे। मन्नै कुण बेरा, तू किते भेज उसनै, अर मेरा फालतू दिमाग खराब ना कर माँ। जांदा रह, ना पिंडियां तै ऊपर इसे मारूंगी लाठे। तेरी बहू सै, संभाल ले उसनै, आरता तार ले उसका। खूब संभालूंगी, मेरी बहू तो मन्नै जान तै प्यारी सै, मेरी बहू में कोई औगण कोनी, गुण सै। कलिया टीट, ब्याह दिया, गलती कर दी मन्नै तो। रंडा हंडल में टक्कर मार दा जी, ठीक था। निरभाग नै दिमाग खराब कर दिया। ले बावली आड़ै लाग रही सै काम कै। ए बावलती। हाँ माँ। के तू लाग रही सै, सवेरे काढ दी थी झाड़ू, फेर लाग गई। कोई बात ना माँ, गंदा हो रहा था यो। हे बेटी, डांगरां के ठाण में दो टाइम झाड़ू काढ्या कर, बार बार नहीं। फिर के बात होगी माँ, घर भी तो मेरा ही है। थोड़ा सा गंदा हो रहा था, मैं सोची ला साफ कर लूँ इसनै। इन कामां नै तो छोड़, अर चल बाजार में चालांगे दोनों सासू बहू। बाजार में के करण माँ? बेटी, करवा चौथ आण लाग रही, मेरी बेटी नै सूट दुआ के ल्याऊंगी बढ़िया सा। ना माँ, इतने रखे हैं उनमें तै कोई सा पहर लूंगी, मन्नै ना चाहिए कोई सूट। बावली बेटी, क्यों ना चाहिए? अर सुण, देख, तेरा सुसरा तो था ए कदी तै इसा ए, अर मैं फिर भी, जब तू नहीं चाली ना मेरे साथ बाजार में, अर सूट ना ल्याई, तो बेटी फिर मैं भी ना ल्याऊं, अर ना मैं बरत करूं। ना माँ, न्यू ना करै। ठीक सै, आपां दोनों चालांगे एक एक सूट लेण खातर, ठीक है? हाँ, ठीक सै। अर मेरी बेटी नै सुण, एक सोने की बाली और दुआ के ल्याऊंगी। माँ, मैं कितनी खुशनसीब हूँ कि मन्नै ससुराल में आए पाछे आप बरगी माँ मिलगी। मन्नै कदे न्यू नहीं लाग्या कि मैं मेरी सास तै बात करण लाग रही हूँ। बेटी, बहू सै ना एक दोस्त की तरह राखी जा नै, तो वा माँ समझण लाग जा सै। अर जै सासू एक बहू नै अपणी न्यू सोच ले बिराणी जाई सै, तो बेटा वो घर कदे ना चाल्या करै। मन्नै तो मेरी जान तै प्यारी लागै मेरी लाडो। चल, चल। ठीक है माँ। किसे कलर का लोगे आप? राणी कलर का। ठीक है। घर में जी लागण तै भी रह गया, सारा दिन खोड़िया रह सै। निरभाग टिंगर, न्यू नहीं अपणा सुख शांति तै घर में रह ल्यूं। आगे ऊपर तै त्योहार आवै सै, इब करवा चौथ आवैगी, फिर होई कमोई आवैगी, दिवाली आवैगी ना, राणी कहण में स्वाद आ रह्या सै। माणस हो तो समझा दे, जानवर हो रह्या सै कती, एक बात मानण नै तैयार कोनी, अपणे लिए ऊपर राखै सै। ये रांड कै के हो गया? पागल हो रही सै के? आपे आप बात करण लाग रही सै। के कही? बहू पै हाथ ठाण लाग गया। यो टिंगर है ना, कुछ करवा के मानेगा। अर मैं न्यू सोचूं, बराबर के बालकां हाथ नहीं ठाया करते। जे यो काम तू पहला कर देंदा ना, तो आज यो दिन ना देखणा पड़ता। सारी कमी तेरी ए सै। हाँ, कमी तो मेरी ही सै। अरे पाल दिए, पोस दिए, ब्याह दिए, ब्याह दिए, और माँ बाप की क्या जिम्मेवारी हो है? इन तै जिम्मेवारी पूरी ना होंदी, ये ढाई काम करण तै। जिम्मेवारी जिब हो सै, बाप घर में जीवै सै अर बालक गलत चाल जा, अर उसनै ना संभाले। हाँ, कमी तो मेरी ही सै। अरे पाल दिए, पोस दिए, ब्याह दिए, ब्याह दिए, और माँ बाप की क्या जिम्मेवारी हो है? इन तै जिम्मेवारी पूरी ना होंदी, ये ढाई काम करण तै। जिम्मेवारी जिब हो सै, बाप घर में जीवै सै अर बालक गलत चाल जा, अर उसनै ना संभाले। अर कम तै कम इतना तो देख सकै सै, अक बालक किस पैड़ियां पै चाल रह्या सै। क्यों? किमे गैर चाल रह्या के टिंगर? टिंगर के लक्षण इसे सै, के सुथरी बहू सै, कदे आज तई उसनै धोरै बैठ के राजी ना बोल्या सै। आगी समझ में? अर देख के राजी कोनी, इसी इसी बात सुणी सै मन्नै उनकी, मन्नै समझाण की कोशिश करी ना, जिब वो बेरा के बोल्या, मन्नै जरूरत कोनी इसकी, तम ल्याए थे अर तम राखो इसनै। उसनै आपकी खुद की शकल नहीं दिखती, हैं? वो तो ब्याह दिया, शुक्र कर, ना इसे मुंडन को ब्याह होती कोनी। वो तो अपनी जान में हुरकी भरी ल्यावैगा, बेरा कोनी उसनै के दिख रह्या सै, के पातला आ रह्या सै। इन्नै दाऊं उधर समझा दे, ना बक्कल तार दूंगा साटा लेगी। मन्नै सारे काम कर लिए मेरे आले, अर इब तू उठा ले हाथ में डंडा, आगी समझ में? तेरे पै समझाएगा तो न्यू कहा करै ना, बोले बिना बाप का बेटा बिगड़ै, बिन बालम की गोरी, अर बिना भूमि जमींदारा सूना। तू न्यू काम कर, डंडा लेके छोरे नै समार ले। आण दे, आज उसकी खबर लेणी है मन्नै। के हीरो बण रहा है अपणा आप में वो। और तो और, उस बहू की घाल्योड़ी रोटी भी ना खांदा, इतनी नफरत करै सै बहू तै। ए भगवान, मैं न्यू सोचूं लोग तमाशा देखेंगे, ठीक कोनी, बराबर का हो रहा सै। ये दाबे करें खराबे, जब दाबे दाबे ना पावैं तो ये खराबे कर जाएंगे। अर दाबा दाबेड़ा अच्छा ना होंदा, अर पहले ही दिन तै संभल जाओगे ना तो चैन पाओगे। कोई बात नहीं, आ लेण दे आज उस घर नै, उससे तो बात करनी मन्नै। खेत से साला सारा उजड़ जी यो। ठीक सै, ल्या रोटी ल्याऊं सूं, रोटी खा ले पहला। ल्या दे रोटी, किसी रोटी खाणी सै। निरभाग औलाद बेरा ना किसकै पैदा होगी, बेरा ना, समझ में नहीं आंदी बात मेरे तो। अरे घर में सब क्यां ही मौज रही, सुथरी बहू ल्या राखी सोन्ने बरगी, हद कर दी भाई। देखे, कोड बर हो रही है, आज तो वो कृष्ण भी ना आया। ओए ओए, अरे राधा के बजे घुंघरू, कृष्ण चला आए। चलो, आ तो गया। हाय रे मेरी राधा, मेरी ए बाट देखी थी के? हाँ मेरे कृष्ण, और किसकी बाट देखूं थी मैं? ओ, आज तो किमे घणी सिंगर रही है, के बात सै? आ रहा था ना वो कल, गया है आज। अच्छा, तेरे लाली पाउडर मैं ल्याके दूं और तू सिंगरे उस खातर? तो कृष्ण जी, इब ना इन लाली, पाउडर, सूट, चूड़ियां तै काम ना चालै। के मोटा खर्चा करो आप। मोटा मेरी नाड़ काट दी, मेरा कालजा काट के बेच्या, हैं? और देख, तेरे खातर स्पेशल छोटू टेलर कै तै सूट सिमा के ल्याया। अच्छा, पूरा नाप ले रहा है एक तो तू मेरा। और मन्नै सारी नाप राखी है तू ऊपर तै नीचे तक। फिर एक काम करता, तू ए सीम देता इसनै। अरे मन्नै काटणा और वा तुरपाई कोनी करणी आंदी बस। कोई ना, जब काटणा तो मन्नै आवै है। अरे तू इतने सालां तै मन्नै काटणे नहीं लग रही है। चल फिर, आज तन्नै सीम के भी दिखाऊंगी। सुनो के? हाँ। मैं न्यू कहूँ थी, कित जाओ हो आप? क्यों, तन्नै बेरा कोनी, सवेरे सवेरे कित जाया करूं मैं? फिर इतना छो में क्यों हो रहे हो? कोई या तो मन्नै प्यार तै बोल लिया करो। मैं न्यू कहूँ थी, कल ऑफिस तै छुट्टी ले लोगे? क्यों, कल के इसा खास है? क्यों, कल मरेगी? के खास है इसा? किसी बात करण लाग रहे हो? कल करवा चौथ है। फिर करवा चौथ है तो तेरे खातर छुट्टी मारूं के मैं? और तू ये नए नए बहाने ना टोह्या कर मेरे लोवै आण के, मैं तेरी रग रग नै जाणू हूँ। इसा के कह दिया मन्नै? सारी हाण में न्यू ही छो में बात करे जाओ आप मेरे ते। अरे तू फिर, तन्नै न्यू कोनी बेरा के मैं ड्यूटी पर जाण लाग रहा हूँ? क्यों टोक्या करै मेरे ती तू? तेरे ती नाट रख्या नहीं मन्नै। बेफालतू में ना टोक्या कर, मैं किते काम जांदा हूँ तो पाछै तै आवाज ना मार्या कर मेरे ती तू। मन्नै पाछै तै कद आवाज लगाई? आप अड़ै खड़े थे, जद ही तो बोल पड़ी मैं। अरे फिर इब तैयार होके जाऊं था मैं तो बोल पड़ी। तो न्यू तो आप घर में रहते नहीं, किस तरह फिर मैं बात करूं आप ते, न्यू बताओ। आड़ै बैठा रहूं के तेरा ढूंगा को ढूंगा लाए, ड्यूटी पर ना जाऊं? मैं न्यू थोड़े कहूँ हूँ आप ते कि आप ड्यूटी पे मत जाओ, मैं तो बस इतना कहूँ थी, थोड़ा सा वक्त तो मन्नै भी दे दिया करो। मैं तन्नै इसा बखत दूंगा, कदे तेरा टेम माड़ा आ जे। काम तै काम रख्या कर। और तेरे खातर मैं छुट्टी मारूंगा के? कै रुपये के कटेंगे बेरा? 2500 रुपये कटेंगे एक दिन के। तू सै के, तू ढाई आना की भी कोनी। और मन्नै जाण दे, नहीं बना दूंगा तेरा करवा चौथ। मैं इस उम्मीद ते इस घर में रहण लाग रही हूँ कि आज नहीं तो कल यो बदल जाएगा, पर ना, मन्नै मरना पड़ेगा, यो ना बदले। माँ, आप रहने दो, मैं बना दूंगी। ना बेटा, मैं बना दूंगी। वो खामखाई फेर बकवासबाजी करेगा, हर घर में रोळा होगा। ये बना दूं सूं, देख तू। अर तू न्यू बता बेटी, वो टिंगर क्यां तै छो मार रह्या था तन्नै? ना माँ, इसी तो कोई बात नहीं। बेटी, सासू कोनी, मैं माँ सूं तेरी। अर तू मन्नै सारी बात बताया कर। तू सासू समझ बैठे सै कदे कदे, है ना? ना माँ, एक आपके सहारे तो मैं इस घर में रहण लाग गई, ना तो क्या है मेरा और। बेटी, लगाम तो घणी कर सकै है, जै लुगाई ढंग की हो तो, पर तेरे भी ढंग की ए बात सै, मर्द नै कुएं में भी गेर दे लुगाई, माणस नै समझाण आली लुगाई बड़ी बाहो सै, पर तू भोली सै। बेरा ना बेटी, किस माटी की बण रही सै तू, कितना बर्दाश्त करण लाग रही सै, बेरा ना क्यों? माँ, अगर मन्नै जाणा होता तो कद की चल जाती, लेकिन मेरे माँ बाप नै इसे संस्कार मेरे पे दिए कोनी। और दूसरी बात माँ, मन्नै थारे कानी भी देखणा पड़ेगा। बेटी, इन्ने गुणां में तो तू मन्नै घणी आच्छी लागै सै। बस, मैं तो न्यू सोचूं सूं, अक तू पीहर चली जागी, तो हम मर जावांगे तेरे बिना। माँ, न्यू ना बोलो बस। बेटी, देख, उसने आज से ना तोते की ढाला अच्छी तरह समझा दूंगी मैं। तू चिंता ना कर, ये रोटी ले तू सेक। ना माँ, क्यों कलेश करवावे है घर में, रहण दे। उसने माननी तो है नहीं, फिर भी खामखा। बेटी, मेरी बइये बरगी बहू है, मैं तस्वीर बरगी बहू, उसकी इज्जत ना कर रहा वो, वो किस घमंड बसेड़ा सै? बेटी, तेरे बाबू तई भी कही थी मन्ने, मखा उसके लट्ठां की मार, अर उसने मेरी बहू तै बात करण खातर मजबूर कर दे। ना माँ, रहण दे तू। बेटी, मेरे तै देखी ना जांदी तू। अर्चना, किस खातर तैयार होण लाग रही है? उस खातर जो तन्ने एक नजर ठा के भी ना देखता। पर जिसा भी है, है तो मेरा पति, और मैं अपने पत्नी फर्ज से पीछे नहीं हटूंगी कदे भी। ए अर्चना, बेटी, लिया कहाणी सुणन आला सारा सामान है। हाँ माँ, लाई। आजा बेटी, बखत तै सुणा दूंगी कहाणी। अर्घ अर्घ दे दिए फिर टेम तै। बस आ गई माँ। ले। अच्छा, बैठ। ए चौथ माता, दिए सतबुद्धि मेरे बेटा नै, किमे थोड़ा बहुत हो जाए ज्ञान उसका भी, मोह पड़ जाए घर में। हद कर राखी सै। सदा सुहागण रह। ए बेटी, मेरे भी लगा लो उसको। ठीक लग गया के? बहुत सुथरा लग गया माँ। ठीक सै बेटी, ले धाणी। बेटी, कहाणी सुणाऊं सूं, हैं? हुंकारे भरिए, ठीक सै? हे चौथ माता, सात भाइयां की बाण थी बेटी, एक लाडली बहुत घणी। अर वा इसी लाडली थी कि भाई उसने ना भूखी देख सकया करते, ना कहीं की कमी छोड़या करते। सारी ठाट बाट रखया करते अपनी बाण के। अर करवा चौथ का व्रत था, अर बाण पहलड़े दिन पीहर में आगी। पीहर में आगी तो करवा चौथ का व्रत उसकी भाभियां ने भी रख्या और उसने भी रख्या। भाइयां ने सोच्या तो बाण भूखी मरेगी, वो तो कोई दुख दे ना सके थे। तो बाण वो सारा दिन बरती रही। सांझ को तो सातू भाई बतला लिए, आज तो बेबे भूखी मरेगी, किमे न किमे इंतजाम करना पड़ेगा जिससे या रोटी खा ले। जाके नर सातू भाइयां ने पहाड़ी कतल और खूब जोर की आग बाल दी। और एक भाई भाज्या आया, बेबे चांद लिकड़या, जल्दी से अर्घ दे दे। चांद लिकड़या, चांद लिकड़या, अर वा कहण लागी, भाभी, चांद लिकड़या, चालो अर्घ दे लो। उन्हें तो बेरा था, बोली, नणद, म्हारे ना का चांद ना लिकड़या, तेरे ना का लिकड़या सै, तू ही अर्घ दे दे, हम तो ना देवां। तो वा चांद दिया, वा चांद कन्ने देख के नर अर्घ दे के आया, किनर उसने रोटी खा ली। रोटी खा ली, भाई राजी हो गए, बाण भूखी कोन्या। तो बेबे राजा का लड़का था जड़ै वा ब्याह राखी थी, वो बेचारा उड़ै की उड़ै गुजर गया। अर बेबे वो होंदी, उसकी मृत्यु होंदी है के साथ हलकारा आ गया कि भाई न्यू न्यू राजा का लड़का गुजर लिया सै, धोला बाणा दे दो इसने। वा धोला बाणा पहर के नर बेबे चालण लागी, तो उसकी माँ ने तई सोने के टके दे दिए, बेटी जा जड़ै पाई लागदी जाइए, चाहे झाड़ बोझड़े हो, चाहे कोई आदमी हो, चाहे गां खागड़ हो, कि कोई भी जीव मिले, अर कोई पशु पक्षी मिले, तो कोई तो आशीर्वाद न्यू देगा कि तू सदा सुहागण रह। बोली, ठीक सै माँ। अपना रोंदी गई, चाली गई, चाली गई। सारा थारे पाई लागू जी, पाई लागू, न्यू करती चली गई। पर यो आशीर्वाद किसी ने ना दिया, ताकि तू सदा सुहागण रह। अपना जाके घर ने देखा तो राजा का लड़का लिटा रखा धरती में बेबे। रोआ पीटी हो रही, जाके सासू नणद ताने देण लागी, दौर जिठानी ताने देण लागी, डाकण खागी तू म्हारे लाल ने, हैं? तै करवा का बरत ने उरे ना रही, तै आड़े रहंदी, मेरे बेटे के सोण शास्त्र करती, माँ की आगी सी होया करे सै। फिर वा न्यू बोली, जी कोई बात कोनी, जो मेरे भाग में लिख्या था वो हो गया। हो गया तो भाई वा उसने न्यू बोली, दाग लगाओ ना जी, किमे ना करण दूं, मैं मेरे नशे होंगी आड़े, किते ना जाण दूं। किते ना जाण दी। तो बेबे वो अपना चौथ माता के आगे अपना रोज अर्जी लगाओ, रोज रोवे पीटे, चौथ माता ने उसकी आगी दया। है कि मेरे तो बहुत बड़ी गलती हो रही सै माता, चौथ माता, अर आगे तो इसी मैं कोई गलती कोनी करूँ, मेरा सुहाग लौटा दे। भाई अगली करवा चौथ आई, वो अपना उसने न्यू सही गई। अगली करवा चौथ ने वो भाई हर हर करदा अर उठ के न बैठ गया। चौथ माता की में शक्ति इतनी थी, वा बेबे अपने लागी तैयारी करणा करवा चौथ के व्रत की, हलवा, पूरी, खीर बना के अक सासू नणदां नै जिमाण जाऊंगी, अर वे राजी हो जाएंगी। उस तै पहले उसकी बड़ी जिठानी आई। बोली, "ले हलवा, पूरी, खीर तेरे तो कड़ै बणा थे, भीतर बैठे बैठे हांसण लाग रहा।" बोले, "भाभी, म्हारे सारी चीज बनेगी।" चौथ माता नै मुंह उल्टा ही भेज दिया। हे चौथ माता उस नै आई सी भाई, पहले आई सी तो किसे ना आई, पाछै आई सी सब नै आई। बिंदा एक बाबा रंक बेबे अपणा हांडै गली गली में, चोटी में चावल ले रहा, एक चम्मच में खीर ले रहा। गली गली में हांडै, "कोई मेरी खीर रहन दो, खीर रहन दो।" एक थी मेरे बरगी बूढ़ी, बोली, "देख मस्टंडे के काम, चोटी में तो चावल ले रहा सै और चम्मच में दूध ले रहा, इसकी भी खीर बण्या करे सै।" कोई समझदार थी, ज्ञानी बूढ़ी, वा नै बोली, "ले बाबा, मैं रांध दूंगी।" बोली, "बाबा, क्यां में चढ़ाऊं?" बोले, "भाई, तेरा बड्डा तै बड्डा टोकणा में चढ़ा दे।" उसने बेबे खीर चढ़ा दी, टोकणा उझल उझल के जावै। बिंदा एक बाबा था, तो न्यू बोल्या, "भाई, मैं एक बार घूम आऊं सूं अर आके भोग लगाऊंगा।" बोली, "ठीक सै बाबा।" बूढ़ी तै को डट्या गया ना, बढ़िया खीर में खुशबू आवै थी। भर के कचोळा कुआड़ के पाछै नै बैठ के आपने खा लिया। अक ले बाबा नै के बेरा पाटै सै, फेर अपणे पोता पोतियां तै ही खुआ दिया। अर फेर भर के कचोळा अपणे पोता पोती कुआड़ तळै बैठा दिए, छका छका के उन तै खुआ दिए। बिंदा एक बाबा तो सब किमे देखणे लाग रहा था। आया बाबा, बूढ़ी बोली, "बाबा, भोग लगा ले।" बोल्या, "बेबे, तेरे माई की बेटी," बोल्या, "तेरे पोता पोतियां नै खाया जिब मन्नै भोग लगाया, अर तन्नै खाया जिब मन्नै भोग लगाया।" बिंदा एक बाबा, "म्हारे घर नै भी आइए। ले बेटी, ये पल्ले का बांध ले, हैं? अर इनका अर्घ देणा सै सूरज नारायण, बांध ले बेटी गांठ।" ठीक। हे मालिक भगवान, भाई चौथ माता, सब नै सुथरी आइए, सबके जोड़े बनाई राखिए, किसे ना बिछड़ाइए, सबके घरां में खुशी दिए। हरी बागसी, ये 3 दिन पाछै बेटी होळी का व्रत सै। होळी माता का व्रत करिए। अच्छा। चलो माँ। माँ, इसनै आड़ै ही धर दे। हाँ बेटी, चल, अर्घ दे भाई। हे मालिक, सच्चे बादशाह, सबका भला करिए दाता। ले बेटी। हाँ। चांदी की अंगूठी तो ना पहर रही आज मैं। कोई बात कोनी। ले मेरे गैल बोलिए। आँख तळै मेरा सासरा। आँख तळै मेरा सासरा। ढाक तळै मेरा पीर। ढाक तळै मेरा पीर। पीर सासरै न्यू फळै जणू कीड़ी केसां नाल। पीर सासरै न्यू फळै जणू कीड़ी केसां नाल। जणू कीड़ी केसां नाल। मन्नै ना आता माँ, पर सीख लूंगी। हाँ बेटी, सील सुखी हो बूढ़ सुहागण, भगवान थारी जोड़ी बनाई रखे परमात्मा, अर मन्नै एक पोता दे दे खिलाण नै। अर बेटी, मेरे बेटे नै सतबुद्धि ज्ञान दे। और मेरी माँ नै भी बनाए रखे। चलो जी। अच्छा। मन्नै न्यू कही थी, कम तै कम आज के दिन तो घरां रह जी, पर ना, बेरा ना कित गया। न्यू बोल्या ठीक सै, ना जाऊं, इब के करूं? के बेरा चांद निकलेगा जद तक आओगा कि नहीं? अर्चना। हाँ माँ। बावली बेटी, तू किसकी बाट देखण लाग रही सै? उस निर्दयी की, जिसके दिल में तेरी इतनी भी जगह कोनी। हैं? पाणी पूणी पी ले बेटी। कोई जरूरत कोनी उसकी बाट देखण की। कोई बात ना माँ, न्यू जी दुखी ना कर अपना तू, आ जाएगा। बेटी, जी दुखी क्यों ना करूं? मेरी बेटी तड़के की नैणावासी सै, उसकी खातर व्रत करण लाग रही। अर उसनै न्यू भी दया ना आई। हाँ तो दुनिया की सारी लुगाई सुहागण व्रती सै, अर अपणे अपणे आदमियां की लंबी उम्र खातर करया करै। अर मेरी बेटी फेर भी अपणा सारा प्रण निभाण लाग रही सै, पर वो कसाई बेरा ना के सोच रहा है, अर के उस सत्यानाशी की बाट देखण लाग रही सै बेटी, हैं? अर किते मरेगा ना तो मर जाएगा, रांद कट जाएगी, छूट जाएगा पीछा। अर इब भी तो मरे बरगा सै। जा, पी ले पाणी। माँ, के बोलण लाग रहे हो आप? बेटी, मैं ठीक कहूँ सूं, इसतै अच्छा तो मैं बेऔलादी रह जांदी, सबर का मुक्का तो मार लेंदी, अक मेरा औलाद ना हुई। मेरा लहू बळी जा सै बेटी, तन्नै देख देख के। माँ, मन्नै ना करनी तेरे ते बात, जिसा भी है, है तो मेरा पति ना वो। हे मेरी बावली, तू तो मेरा पति, मेरा पति करे है, अर वो काले मुंह आला, के बेरा कड़ै काला थोबड़ा करदा होगा, उसका कोई भरोसा ना सै। अर विश्वास भी किस पै करी बैठी सै तू? देखिए, इब ताईं ना आया है। उसने बेरा है, भूखी प्यासी उस खातिर व्रत रहण लाग रही। पर बेरा ना इसके जी में के चाल रहा है। बेरा ना कद अपनावैगा मन्नै। अरे तू के करण लाग रही है? मैं सारा घर में टोह आया। के करूं, या गां गोबर काटै थी, मैं कहा ले कर द्यूं सूं इसनै। क्यों बिदकै है तू? डट जाए कब। यो टाला है पहले तो देख, इन्नै नहीं काटेगी गां। हाँ, सड़ाई में घाल के गेर दूंगी। अच्छा, न्यू कहूं मैं, वो सुनील किन्नै गया? किन्नै गया? हाँ। सुनील रह कद सै? तो कित गया भी होगा? के बेरा कड़ै धक्के खांदा हांडै सै, अर बहू बरती बासी सै, बाट देखण लाग रही बेचारी, चक्कर काटण लाग रही सै। अर बरत तो तेरा भी होगा आज। मन्नै तो घणे साल कर लिया, किते ना तू मरदा ना। अर रही बात, इब सारी उम्र बरत करिए जांगी के, बहुआं बात छोड़ दिया करैं सैं। ठीक सै, मेरा नाका राखै चाहे ना राखै, बहू आळा क्यों कसाईवाड़ा करवा राख्या है? मन्नै के करवा राख्या सै? तेरे तै कही थी ना, छोरे की थोड़ी लगाम कस दे, पर ना, तन्नै भी टेम कोनी, अर छोरे नै भी टेम कोनी। ठीक सै, किमे चाल्लै सै वो, थारै के आंट सै, तमनै कोई मतलब कोनी घर तै। देखी जाई स्याणी, आज लगाम लगाम नहीं, आज इसकी नाथ ए पाड़ दूंगा मैं। यो काम पहले कर देंदा ना, तो इसी बहू की जिंदगी खराब ना होंदी। बेचारी सारी हाण घुट घुट के जीवै सै, कै साल हो गए? तू थोड़ी देर रुक, मन्नै बेरा है, वो सीटू के लिए हांडी जा सारी बार। इबे फोन करूं मैं, आज देख तमाशा। देख लूंगी, के धरती तोड़ेगा। 2 मिनट रुक जाएगी? हाँ, हेलो सीटू। हाँ, मैं बोलूं हूँ, घर नै आ जा एक बार। कित है तू? हाँ, तो तेरे तै बता दी ना, घर नै आ जा एक बार। ठीक सै, 5 मिनट में आ जाना चाहिए। ठीक सै। सिट्टू बिट्टू और है क्या ना, के कह सै? तेरा तो तेरे बस का कोनी। वो बतावै कित खड़ा है वो। हाँ, और आगे लड़ बोचे ले ले, सिर फुड़वा ले। लड़ाई कोनी करनी, बुझूंगा भाई, बता दे ढंग तै कित सै वो, तेरे गेली रह 24 घंटे सामने इकट्ठे बैठे हो, मैं रोज देखूं। ठीक सै, पूछ लिए। पूछ लिए। बनता हो तो तेरे तै कर ले। आ जाए गोबर टाल की ने। ना यो घर बिगड़न में बार ना लगेगी। घर का नाश ही कर दूंगा मैं आज, देखती जा तू। हाँ, घर का ही नाश करिए, हाँ। सत्यानाशी, न्यू ना कहंदा, छोरा का ही नाश कर दूंगा मार मार के। यो आप बेलखना, ड्राम सा, किसे कर्म का कोई ना। यार, कई देर ला दी, न बताई आऊं तो 5 मिनट में। आ जान दे उन्हें आज। राम राम। राम राम तो ठीक है, आ गया? आ गया था वो। तो एक बात बता मन्ने, और साची बताइए, हाँ। वो म्हारला कुबीज कित जा रहा है? उसका मन्ने के बेरा कित जा रहा है। बात सुनो रे छोरा, साची साची बता दिए, ना तो तू जाणै है मन्ने, उस आला गुस्सा तेरे में उतर जाएगा। ताऊ, तू मेरे क्यों सर हो रहा है? मन्ने तेरे ताई कह दी ना, ना किने खाओ लाके ना। बताऊं हूँ ताऊ। हाँ बता, कित सै वो? ताऊ, सुनील पड़ रहा घिस्सू वाली बहू के चक्कर में। अच्छा, तो पाणी आड़ा मर रहा है वो। घर की खांड करकरी लागे, चोरी का गुड़ मीठा। अरे, तू किसा यार दोस्त है उसका? हैं? मेरा बाबा कोनी फूक सके था ये पे? ताऊ, मैं के करूं, मैं भी यारी दोस्ती के बंधन में फंस रहा था। अब तो नू बता तू, इब कित सै वो? ताऊ, मेरा नाम तो लिए ना, ओड़े जा रहा है वो। पक्की बात है? मन्ने देख्या था ये। देख्या था? हाँ। अरे तू क्यां का यार दोस्त है? तन्ने बेरा इसी सुथरी बहू आ रही उसके, और तू म्हारा बता नहीं सका था। मैं तो भतेरा कह्या, ना तो मानता, our new बेरा ताऊ ताई आगै जिक्रा ना कर दिए। कोई बात नहीं, इब देखिए तू, तू जा बेशक, मैं बताऊंगा उसने, कि डाल नहीं बता रहे घर ने। ठीक सै तो। आज देख, के तो बाबू रहेगा, के बेटा रहेगा, नाश कर दिया घर का। कृष्ण, और कितनी देर आंख बंद राखूं? थोड़ी देर और। खोल। लात करे। सही है के? सही है। कै तोले की है? तोले तो मैं तो रुपये गिण्या, तोले ताले तो आपे तू फड़ा ले। असली है के या? कदे किसे मेले में तै ठा ल्याओ मन्ने बहकाण खातर। अरे, या मेल आली दिखे के? ओरिजिनल ले आऊं सुनार के तै। अरे, एक काम कर, तोली बरत खोल ले, मन्ने घरां भी जाणा है। सुन ले कृष्ण, हर बार बहाना लगा के भाज जा है तू मन्ने अकेली छोड़ के। आज नहीं जाणा है। जै आज तू गया ना, तो तेरी खैर नहीं, देख ले। आज तन्नै घरां नहीं जाणा, तन्नै मेरे धोरै रहणा। देख, आज एडजस्ट कर ले, तड़कै तै सारी रात रह ले। ले, जल्दी जल्दी जो काम है ना, वो पूरा कर। प्यादे, प्यादे, क्यों छोड़ै है? शर्म कर ले, मर जा किते जाके, कोई जगह मिल जा तो तन्नै। वो बाबू, बाबू, अर्चना, बात सुन, देख। अरे, ये भी बात सुनूं मैं? अरे, शर्म आनी चाहिए। थू। अर्चना, इसी कोई बात कोनी अर्चना, तू गलत ना समझ मेरे तै यार। अरे, आंखें तो देख ली, फिर भी झूठ बोलो आप। अरे, शर्म आनी चाहिए। मन्नै पूरी कोशिश करी इस रिश्ते नै निभाण की। अरे, आप तो लायक ही नहीं थे इस रिश्ते के। बेटा, आज मेरै जचगी, अक तन्नै मेरी कोख तै जन्म कोनी ले राख्या। पापी सै तू, पापी। अरे, तू होंदे क्यों ना मर गया? माँ, यो के कहण लाग रही है तू मेरे? के कह सै, के कहण लाग रही सै? अरे, अरे, मर तू। अरे, सही कही सै ना, बोल्या गधे नै पनीर गेरै ना, वो अच्छा कोनी लागै। अर वो हांडी जगह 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 गंद टोंदा, अर वो तू सै, बेशरम। अर तू ए, कुछ तो शर्म कर लेंदी। एक लुगाई होके लुगाई की दुश्मन बन गई। देखो जी, मेरे तो कुछ कहण की जरूरत ना है, अपणे छोरे नै काबू में राखो ना। तू बोलण जोगी ना है। अरे, कुत्ते नै रोटी गेरेगी तो तेरे पीछे आओगा वो पूंछ हिलाता हुआ। तो फिर तन्नै अपणे कुत्ते के गले में पट्टा क्यों ना घाल कर राख्या? सुण अर्चना, जै डांगर नै अपणी खुर में न्यार नहीं मिलेगा ना, तो दूसरे की में मुंह मारेगा, समझी? अरे बेशरम आदमी, इब तो शर्म कर ले, तन्नै कुत्ता बोलण लाग रही है, कुत्ता। है यो कुत्ता, जदे मुंह मारदा हांडै सै। बेटा, बड़ी लाड प्यार तै ब्याह के ल्याई थी मेरी बहू नै मैं। अर मन्नै न्यू सोची थी, हाँ, कि मेरा बेटा 19 है अर मेरी बहू 21 है, सुथरी लागेगी चालती। पर तू नहीं सुधरया बेटा, तू नहीं सुधरया। माँ जी, ये दिन देखणा लिख्या था म्हारै। अगर तन्नै या इतनी प्यारी लागे ना, तो आज पाछे तेरा और मेरा कोई रिश्ता नहीं। ले। बेटी, के करण लाग रही सै तू? इस बरत के दिन हर लुगाई अपणा आदमी की लंबी उम्र खातर बरत करया करै। अर बेटी, तू न्यू ना करै। माँ, किस खातर मांगू दुआ, नू बता। अरे, जब मेरा आदमी मेरा कोनी, यो तो इसका है ना। अर्चना, मेरे पै गलती होगी। माँ, बाबू, मेरे पै गलती होगी। कृष्ण, तू यो के करण लाग रह्या? तन्नै तो बहुत तावळा रंग बदल्या है। जिस चीज की तन्नै जरूरत थी, वो तन्नै मिल गई। इब मेरी जरूरत वा है और उसकी जरूरत मैं हूं। ठीक, मैं मेरा घर बसाऊंगा इब। वाह बेटा। अर्चना, माफ कर दे, आज पाछे इसी गलती नहीं होगी मेरे पै। अर्चना, मैं माफी के लायक तो कोनी, लेकिन तेरे दिल में थोड़ी बहुत भी जगह हो तो मन्नै माफ कर दे। अर्चना, हो सके तो मन्नै माफ कर दे। के करण लाग रहे हो आप ये? अरे, आपकी इज्जत तो मन्नै दिल तै बहुत करी है और हमेशा करूंगी, पर मन्नै आप तै या उम्मीद ना थी कि आप मन्नै नू धोखा दोगे। ना अर्चना ना, मैं तेरे सर की कसम खा के कहूँ, आज के बाद मैं तन्नै कोई शिकायत का मौका नहीं दूंगा। बाबू, हो सके मैं थारा भी गुनहगार हूँ, मन्नै थारे तै भी बुरा भला कह्या, मन्नै माफ कर दे बाबू। बस बेटा, पिछली बातां नै भूल के सुथरी ढाळ बस जाओ, चालो घरां नै अपणे। चलो माँ, आज के बाद मैं इसी गलती कदे कोनी करूँ माँ। कोई ना बेटा, चलो। चलो। साला नकली आदमी, बहुत तगाजे तै रंग बदला। असल में मर्दां की जात होए कुत्ते जैसी है ना। खैर, मेरा के बिगड़ा, चैन और मिलेगी।